हर बोले भैया चले के ना पार्टी मनाओगे पार्टी ना बनी दिनों ने क्या बोली लगता है क्या बोली तो अब आना चाहिए एक एक दिन रोज बीतते जाता है तो भाई देख हमारे पास पैसा वैसा नहीं है अब देख ले पेंट वेंट मरवा देनी घर में तबीयत खराब हो गई रखल हो नहीं 300-400 दे देनी डॉक्टरन के नाम तो क्या करे की ए तो देख हम खाना ना खा ले मैं माना ना करो चलो सब पार्टी मने बस तो मैंने चल हम संगवा पैसा वैसा बाकी नहीं है पैसा ले लिया सब तो दिन के बाद साला हतरा तू बड़ घर में रहता है तो वो साला तोहनी के हो जाता है हैं हमनी के देखा था ना पेटला बाकी साला ऊपर छान के घर का तो साला पैसा दे दे पार्टी को खातिर मंगत रहेला हम साला कि हम कतनो तू रहला तो पैसा हम कबो दे देनी पार्टी के नाम पर हम कबो पाछे ना हटे वो सही कम बेसी दे देख भाई तो बात न मान देख स्थिति देखा था ना खराब है हमारी तबीयत खराब हो गई पैसा रख ले नहीं दे देंगे डॉक्टरों के साला रे चल कर्जा दे देखा था नहीं मिली ना तो दे ही मना मिल तो भाई अगला बार दे दे मैंने ऐसा थोड़ी पार्टी अब साला एगो दोस्त ना दी मैंने एक बार ना दी तो ना की बस काहे ना किया के हां तो चलो सा हम चलो मोई में चलो सब तब ठीक है देख हमारा तो पैसा नहीं थे तो ओकरा तो मना लिए कहिए कि तन पैसा माल पेन ले लेही ना ठीक बा कारे भाई के कर भाई पार्टी ना मनी पार्टी पार्टी कर चले के बो पार्टी ना करे की ठीक बा चलो सर तनी सुनु एगो बात तो बा तो जे चढ़े दे कहले पैसा नहीं तो पहले घर उतना रखले बताओ कहत है ले लिया तो तनी कहीं के मरल पेंट ऊपर से नीचे एकदम चमका गल एक तो पैसे नहीं खेरे आ हमरा तो रहत तो मरई टाटी लागल बा हमरा तो पैसा कहां से रही रे देखा था ना होता ना घर रहते हुए रोवता साला हां अरे आ बुद बताता उसे चलो से जल्दी चली जा सर सकरा आ मरले पेंट उंट चमका गल ने ले ऊपर ले सीट लेके बहरी तो आ सब रो तले पैसे तो नहीं खे अबाक बुरी माने पैसा खत्म ना होला पैसा खत्म होला मान तो 120 रुपया माने 100 तक नहीं खे नहीं के भाई तबीयत देखा तो डाउन हो गया तो डॉक्टरवन के दे देनी है 400-500 रुपया लागल है भाई पूरा बान कुल काम चलावत नहीं हमने के हमने चलो से साला जब तू होता ना तू देखा तन चल कहरियो देखा तन पैसा मिलता तक मांगत नहीं चल तनी हमनियो को मजदूरी समझस चल चलो से चलो देख ले कहता कि चल चल हैं ओकर मिठू ना करबा ना तो एक तरह ही करेला हैं ते मते ओकरो पास जानत नहीं ऐसे कहला कि चल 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 जा चल देखा जाओ चलो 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 देख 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 वो आवता मते हां मैं दे ओकरे तो पैसा न बाटे चल सब मांग ले के तो भाई दे दी तो सही है ना बा चल ले बेटा जल्दी जल्दी तन चल भाई तो सर भाई भाई रुक गाड़िया तन बंद कर का हो का बात बा देख भाई ये मेरा पार्टी मनाए के मन करता ना बाकी हमारे पास पैसा नहीं के आज देखा तल पेट्रोल के तो वैसे ही हाल बा हाइयो तनिए मन देता तो उतना नहीं के जुट बात भाई दे देना 200-300 रुपया रख ले बंद का जाना तक गांव के हम रजवाड़ा हई का के दे दई पैसा का रे पेटला को हड़ा लेखा पेट निकल ले वाला रे आ माई बाबू के और मैंने पेटला के देखते वाला भाई घर द्वार तनी हथु बाटे आ तू कौन हई गांव घर में तो रही पेंट मरवा के घर दू ताला उठोइले वाला रे मोटा का लचर में खेला गत भाई पेंट मरवा में पैसा खत्म ना हो गेल ह आई में तबीयत खराब हो गेल हमार पैसा ना। डॉक्टर के दे देनी हां अच्छा तोहनी के तीनों के हर खानदाने से आ रहल बा कि दूसरा कोई के मांग के खाए खाती देख भाई ये तर मत कहो हम ना मांगी ना कोई ले बाकी आज नहीं खे तो वही से तरह से रोकवाई नहीं वही से आज भाई दे का पार्टी मनाए के बा मन करता पार्टी मनाए के अब माने इतना थोड़ी खर खानदान मत नहीं यार 100 रुपया देब बाकी अगला दिन 300 रुपया लेब अरे ले बला देख भाई 200 रुपया दे दे 300 रुपया ले लिए का दूसरे के हमार बाबू घरवा पेड़ नहीं खल लगावले के जानी हातर हिला दीना तो गिरेला तब भाई देख अब का झूठे कहे के वजह था तू दे दे 200 रुपया दे दे 300 रुपया ले ले अब पार्टी मनाए के मन कर दिल बा तो जानते वाले मन तो मन होला
दे दे रे भाई दे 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 के कहता हूँ 100 रुपया अच्छा हमरो के देबस न का देबे के अब 100 रुपया बेसी होले तब अब का दे के तोरा के? तब हम ना देब हम जा तनी अपना घर अच्छा चल भाई एगो खा ली आके बुला के जब बना देबे तब हाँ चल ठीक कहता न 200 लंड दे पीस दे खइबे ना ले के पीस मार दे हमके चाही हाँ तो उहे खा ली गोड़वा जो लौकेला गोड़वा हाँ उहे एगो दे दे चल दे दे 200 रुपया दे दे भाई भाई दे दे अरे दे तनी रे मोटका नहीं तो दे जल्दी दे भाई जाए के बाद मुर्गो लिया के बा तइबे तुम देबो ना करब नहीं दे गाँव से रहो खड़ा रहो दे दे भाई ए भाई खा रहा चल हाँ भाई जब फोन करब तब आजी है ठीक बा नंबर याद बा हमके देखले है ना पैसा वैसा करत रहल हां आवे दे चले करे चल मिल गइल भाई पैसा चल मुर्गा लेके आके चुतिया ना न बनैया अच्छा ले गाँवे के न बालन से कहाँ जीव भाग के गोरू भैंस हम खोल दे और पेटला के बाबू रखल बना 10 गो बकरी ले जाके भांजा देबो चल सा मुर्गा तैयार हो गइल बा लिट्टी तैयार हो गइले लिट्टी में तैयार हो गइल बा देख हाँ तो काट जल्दी हटा देख कहाँ ले हटेबे देख ले पेटला कहाँ हटेबे अरे हेमे हथुया में निकाल पेटला निकाल निकलवा पेट्रोल जल्दी निकाल हो हो गइल चलो जा हो गइल ना? खाई जा अब काढ़ा से खाई जा हां चेक करत है का काढ़ा से सरवा चेत के कौन जब बात बरे कौन चीज चेत परता काढ़े पेट्रोल हाउ रे जना से कर्जवा ले पहले हां उ हित लिहन ना का 100 रुपया बेसी हम आपा हमारा से 200 रुपया दे रहा 300 रुपया का ना लंड से उनको खियावना दी चल छोड़ जाए दे चल सर काढ़ा से काट सा देखा जाए ऐसा बात करबा जा ना ऐसा काम तो फिर आगे बात जाके हमनी के फिर एथु हो जी के कर सरवा तू बात करता ले उहे ले हला हो जी गवा रहे अपचिया पे बैठल उजर की अच्छा हो कर हां ले हवा ना पैसा बा हाँ। कहत ले मदे ले हल जा अच्छा सरवा के फोन कर सो पैसा बोला दे पैसा हां फोन करते हैं दुखिया किया दाजी पैसा वाला दाजी लंड से छोड़ का पैसा दे के खाइबे को यहां तो पैसा का देगा उनके फोन करते हैं हेलो आवा हो भैया बन गइल ह पलटवा रे ठीक बा जल्दी आवा ए जे बानी घरवा के पिछवरिया आवा घड़िया बन जा चल काट दस वो करो के ओकरा कहीं में साहब वो कैसे पीही रसवा का करी नहीं पतल ले आओ पतलवा में काढ़ा सर खाना तो है कहाँ के लिए लो सर पानिया पिए बना अच्छा पानी हाँ। ले अरे भैया बैठे ना अरे मदेव कहीं का बैठा बैठे दो हाई हाय के आगे लेगो भैया हवन हमार हम कहे अपन बाबूजी जी के लेके आ गेल ह ना ना इनकर भैया आई हम बढ़िया से बोल मोट कान त जाने ला हमरा कना ए अपन तो अपन आई ना हाथ के पैनो ले ले ना एगो न हाथ के हां पैसा दे ले भाई पैसा दे ले 10 बना हमार तो मुर्गा। ले बना का 500 रुपया बा भैया बैठा मुर्गा मत ले जा 500 रुपया ना ले बका पैसा बोलो बो कहते न नत बोलो हम काहे नहीं कह के ना रखानी ए मैं पेटल भाई जाए दे बैठ अरे मत इला एगो संगवा लगा इला ना हमार जग मन कर तब बैठा जा डेढ़ दिन बराबर आई ले खा भाई सरो बन लंड पीस खइबो का खइबो बोलो काला तनी अरे मार दे लेग पीस को हातनी हां तो बढ़िया से बोलो गोड़ा में दिया गोड़ा में बढ़िया से न बोलाटा पीस खइबो कि लेग पीस खइबो ए मार देकर बोले नहीं खियाव तो ए मादे पेटल तू हट जा दे हट हम बैठा खियाओ तनी स्पेशल खियाई मस्त स्पेशल बैठ देखो तले बचवा हे हिला हिला के दिखाओ तुम सब अरे तो जंगाना कहत न छ ओ जगह वा जंगाना हम कहले हई कि अगर जंगा ना खीबो सन त मुर्गो खाई बा 300 रुपया वो लेब हां हां बड़ा यानी से दिमाग तेज हमार जाना तल 200 देखो सर जना त सरवा आज खाइल ना होई साला ई दुगो आइए गेल बाना स आया दा भगवान हम खाइए जाई त आज खाइल का होई हैं चलो अब का करी सबू रखो तने पर अरे कहां से रे दे रे भाई क्या सब बोलैले बल सब छोड़ दे भैया के 2.5 गो 2.5 गो झाट ना 2.5 गो हे कई में बार आई देख गो हे में कढ़ाई
भाई होवे भाई ने कहता है में कढ़ाई दून जना खा हमारी ले कढ़ाइयो खाई भौरी तो कब खिबा भैया कढ़ाई गो आ हमारा के 1.5 गो आ नाकुर नुकुर कैला सा ना तो पैसो देबा सब तब तो सारवा जात चार ना घर। तहरा के दिया 2.5 गो उनका 1.5 गो हे करा में ले आधी आधी दे ही खइबा त खा जान त जा जा अरे बतियावत है देख भैया बतियावत है रंगदारी बतियाओ तो ना सा आई मुर्गा टांगा ना हमारी पैसा दे नहीं तो ले ले पैसा आराम अरे से ना। देखो आधी सा। आधी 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 एगो तो के देम आ एगो भैया बड़ भैया के देम दूगो हो जी गूगल हो जाई आ दूगो है दे देम जाए दो दू गो मुर्गा रहलन त गोड़ा दे दी 4 गो खा लेली ना लेकिन भाई उल्टा हमेशा हेतर हेतर दिखावत रहता है। गोड़ा बा है त ना करना सब मुर्गा लंड पीस देखो कहता नहीं पेट में पानी से बोल त लंड पीस कहत नहीं खी तुतला बोलता टे तुतला बोलता। चरवा जाना त गाने में भइला हो बढ़िया से दे चार लोग कहीं का बोला दे तलो जा दुनिया भर के आदमी आज बुझाता हमर पेटवे ना भरी बुझाते नहीं कहीं क्या कर हतनी मुर्गा लेके बैठल बन कल साला हतना लेके बैठल है का रे पेटला का सोचे तले देखो तनी निहुर निहुर खातले का करी मर्द कहीं के एगो बात रहल ले ले कम बात औरी ले ले ओकरा में ले जरिए ना बा का सरव लोग हतना आदमी बनब का हम ले ले जे जरिए